उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब झन ला। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ विधानसभा में नवा विधायक मन के प्रबोधन कार्यक्रम म शामिल होए बर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज रायपुर पहुंचिन। ए बेरा म विमानतल म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्रीय गृह मंत्री के स्वागत अउ अभिनंदन करिन। संगे संग उनला प्रबोधन कार्यक्रम के बारे में जानकारी दीन। एकर पहिली प्रबोधन कार्यक्रम के आज के बिहनिया के सत्र म पूर्व संसदीय कार्य मंत्री अजय चंद्राकर अउ पूर्व विधानसभा अध्यक्ष प्रेम प्रकाश पांडे ह नव विधायक मन ल संसदीय कार्य प्रणाली के संगे संग बजट में चर्चा अउ बजट प्रक्रिया के बारे में विस्तार से जानकारी दीन। अजय चंद्राकर के कहना रहिस हे कि प्रश्नकाल में तारांकित और अलिखित प्रश्न के अलावा ध्यानाकर्षण और कटौती प्रस्ताव के विशेष महत्व होथे। उनकर कहना रहिस हे कि प्रश्नकाल में हर विधायक अपन क्षेत्र के समस्या ल उठाथे, जेकर सरकार डहार ले उत्तर दे जाथे। एकरे सेती प्रश्नकाल के विशेष महत्व होथे। उहें, विधानसभा के पूर्व अध्यक्ष प्रेम प्रकाश पांडे के कहना रहिस हे कि बजट सत्र विधानसभा के सबसे महत्वपूर्ण सत्र होथे। एमा विधायक मन अपन अपन क्षेत्र के विकास बर कतका धनराशि उपलब्ध होने वाला हे, एखर जानकारी बजट भाषण के जरिए प्राप्त कर सकत हें। संगे संग बजट प्रस्ताव प्रस्तुत करे के बाद ओखर ऊपर चर्चा होथे, जेमा सत्ता पक्ष अउ विपक्ष के हर सदस्य ह अपन सुझाव देथे। ये सुझाव ला शामिल करे के बाद ही बजट अंतिम रूप से तैयार करे जाथे, जेला विधानसभा के पटल में रख के ओकर अनुमोदन करे जाथे। आज के अंतिम सत्र में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के भी संबोधन नवा विधायक मन ला दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह किहिन हे कि छत्तीसगढ़ विधानसभा म नवनिर्वाचित विधायक मन बर प्रबोधन कार्यक्रम के आयोजन एक अच्छा शुरुआत हे। उनकर कहना रहिस हे कि पक्ष विपक्ष के विधायक मन में लगातार संपर्क और सामंजस्य होना चाहिए, काबर कि सत्ता पक्ष विपक्ष के सांसद या विधायक मन के बीच में कभी भी प्रतिद्वंद्वी या दुश्मनी के भावना नहीं होए। उनकर कहना रहिस हे कि जतका पक्ष विपक्ष के बीच में सामंजस्य होही, ओतके लोकतंत्र मजबूत होही और एखर अच्छा नतीजा निकलही। उनकर कहना रहिस हे कि जीवन में सीखे के प्रक्रिया हमेशा चलत रहिथे। सदन घलो एक सीखे के बड़े स्कूल के जैसन हे, काबर कि इहाँ पुराना विधायक मन से नवा विधायक मन काफी कुछ सीख सकत हें। उपराष्ट्रपति ह संविधान सभा के गठन और भारत के संविधान के निर्माण के प्रक्रिया के बारे में विस्तार से जानकारी दीन। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि नवा विधायक मन के प्रबोधन बर एक कार्यक्रम रखे गे हे। एखर आने वाला समय में अच्छा परिणाम देखे बर मिलही। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव और नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह घलो प्रबोधन कार्यक्रम ला संबोधित करिन। कार्यक्रम में संसदीय कार्य मंत्री बृजमोहन अग्रवाल के समेत दूसर राज्य के विधानसभा के प्रतिनिधि मन घलो बड़ संख्या में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कल 22 जनवरी के अयोध्या म श्री राम लला के प्राण प्रतिष्ठा के मौका म देश और दुनिया के अलग-अलग भाग से अयोध्या में राम दरबार के चित्र, प्रतिमा, मूर्ति के रूप में अलग-अलग उपहार भेजे के सिलसिला चलत हे। यही कड़ी म बस्तर के बुनकर कलाकार मन घलो कोसा साड़ी म श्री राम दरबार के चित्र अंकित करके ओला अयोध्या भेजे के फैसला करे हें। इस संबंध म बस्तर के कलेक्टर विजय दयाराम ह बताइन कि बस्तर के कोसा कलाकार मन साड़ी में ही राम दरबार के चित्र अंकित करे हें। एमा भगवान राम, सीता, लक्ष्मण, हनुमान के वर्णन करे गे हे। कलेक्टर के कहना रहिस हे कि बस्तर के कलाकार मन के जौन साड़ी हे, एला 22 जनवरी के जगदलपुर के दलपत सागर में होने वाला दीपोत्सव कार्यक्रम में एखर विमोचन करे जाही। ओखर बाद सम्मान पूर्वक एला अयोध्या भेजे जाही। 22 जनवरी 2024 को रामलला के प्राण प्रतिष्ठा के अवसर पर पूरे दुनिया से और पूरे भारतवर्ष से अलग-अलग तरीके के भेंट जो है राम दरबार के लिए जाना। इसी परिप्रेक्ष्य में बस्तर से भी हमारे जो कुशल कारीगर होते हैं, उन्होंने भी विकसित भारत संकल्प यात्रा के दौरान अपने जो कौशल का जो उनका प्रशिक्षण हुआ है, उसके परिप्रेक्ष्य में अलग-अलग काम करते रहे हैं। उसमें ये पता चला कि बड़ी संख्या में हमारे हथकरघा के लोग हैं और जो हैंड पेंटिंग करने वाले जो महिलाएं हैं जो है, इसमें प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना के तहत जुड़ना चाह रहे थे। इसमें आवेदन के तहत जब हमारे पास ये चीज़ें आई, तो पता चला कि इस तरीके से काम ये लोग करते आ रहे हैं और राम दरबार के लिए इन्होंने इच्छा भी व्यक्त की कि इस तरीके से काम हम लोग कर सकते हैं। और हथकरघा विभाग के सहयोग से, हमारे बगल में हनुमान प्रसाद देवांगन बैठे हुए हैं, उन्होंने अपना 6.3 मीटर्स का जो साड़ी जो है, कोसा साड़ी, बस्तर के बुने हुए धागों से इन्होंने 2 दिन में अपना साड़ी सिलाई। उसके पश्चात साड़ी बुनाई, उसके पश्चात जो है, हमारे बीच में दीप्ति सोरी, जो फरसागुड़ा पंचायत की रहने वाली है, बस्तर तहसील की, इन्होंने जो है, इनके साथियों के साथ मिल लगभग 7 दिनों तक 8 से 10 घंटे काम करते हुए इन्होंने अपना हैंड पेंटिंग करके आज के दिन में हमारे सामने राम दरबार की कोसा साड़ी प्रस्तुत किया है। ये बहुत ही अच्छी बात है कि बस्तर से भी राम दरबार के लिए कुछ जा रहा है और उचित रूप से इसको सही समय पर भेंट के रूप में राम दरबार तक हम पहुँचाएंगे। इस संबंध में ये भी बताया गया है कि जगदलपुर में भी 22 जनवरी के रामलला के प्राण प्रतिष्ठा ला यादगार बनाए बर तरह तरह के भक्तिपूर्ण कार्यक्रम के आयोजन करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अयोध्या में श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के पहिली आज राजनांदगांव में भी भव्य शोभा यात्रा निकाले गिस। संगे संग प्रभु श्री राम के स्मृति में कलश यात्रा भी निकाले गिस। एमा श्रद्धालु मन बड़ संख्या में शामिल होइन। लोगन मन के कहना रहिस हे कि भगवान राम के मंदिर के स्थापना से देश में ही भक्ति के वातावरण बन गे हे। उहें श्रद्धालु मन के यहू कहना रहिस हे कि भगवान राम के मंदिर अयोध्या में बने से पूरा दुनिया में भारत के नाम रोशन होवत हे। कल के दिन इतिहास में दर्ज होने वाला हे, काबर कि 22 जनवरी के 2024 में जौन भगवान राम के मंदिर बनत हे, एखर बर 400 से 500 साल तक के राम भक्त मन लगातार संघर्ष करिन हे। कतकोन राम भक्त मन के प्राण के आहुति भी एमा दे गे हे। एखर बाद अतिक बड़े दिन आए हे। इही पाय के दिन ला विशेष बनाए बर पूरा छत्तीसगढ़ के हर शहर अउ गांव म राम भक्ति के वातावरण बनाए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत कल बीजापुर के मुख्यालय भैरमगढ़ म शिविर के आयोजन करे गिस। इहां केंद्रीय योजना के हितग्राही मन ला ओखर बारे में जानकारी दे गिस। संगे संग अलग-अलग विभाग मन स्टॉल लगा के लाभार्थी मन ला जानकारी प्रदान करिन। एमा राजस्व विभाग, कृषि, खाद्य, पशुधन, महिला बाल विकास, सहकारिता, स्वास्थ्य विभाग के स्टॉल में खास तौर से सरकारी योजना के जानकारी। उहें स्वास्थ्य विभाग डहार ले निःशुल्क चिकित्सा शिविर के आयोजन घलो करे गिस, जेमा blood pressure, sugar, malaria, TB, anaemia के जांच करके मरीज मन ला निःशुल्क दवाई उपलब्ध कराए गिस। कलेक्टर अनुराग पांडे ह बताइन कि संकल्प शिविर के तहत केंद्र सरकार के कतकोन कल्याणकारी योजना के जानकारी हितग्राही मन ला दे गिस अउ जौन हितग्राही मन योजना से अभी तक वंचित रहिन हे, ओमन के पंजीयन घलो कराए गिस। ये संकल्प शिविर म भैरमगढ़ के अलावा तीर तखार के ग्रामीण क्षेत्र के लोगन मन घलो बड़ संख्या म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अयोध्या में कल होने वाला श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा ला यादगार बनाए बर खरोरा में भी भक्तिपूर्ण आयोजन करे गे हे। कल इहां राम रथ के साथ में शोभा यात्रा निकाले गिस, जेखर से पूरा खरोरा बस्ती में वातावरण हा राममय हो गे रिहिस हे। अलग-अलग हिंदू समाज के संगठन मन के कार्यकर्ता मन राम रथ के शोभा यात्रा में शामिल होइन। संगे संग बस्ती के हर एक मंदिर ला सुरुचिपूर्ण ढंग से सजाए गे हे। कार्यकर्ता मन के कहना हे कि दक्षिणमुखी हनुमान मंदिर, शिव मंदिर सेवा समिति डहार ले राम रथ शोभा यात्रा के आयोजन करे गे हे। एकरे संगे संग बस्ती के हर मंदिर में सजावट के भी कार्यक्रम बिहनिया से ही करे जात हे। कल जैसे ही प्राण प्रतिष्ठा के आयोजन होही, ओला सीधा प्रसारण करे बर सार्वजनिक स्थान म टीवी के भी व्यवस्था करे गे हे, जेकर से भक्त मन रामलला के प्राण प्रतिष्ठा के आयोजन ला अपने ही घर में बैठ के या मंदिर में बैठ के देख सकें, ओकर आनंद अनुभव कर सकें। एकर संगे संग शाम के दिवाली जैसे कार्यक्रम भी आयोजित करे जाही। हर घर और मंदिर में पांच-पांच दीप जलाए के संग ही भगवा ध्वज फहराए के भी कार्यक्रम रखे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कल रामलला के प्राण प्रतिष्ठा के मौका ला यादगार बनाए बर मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला मुख्यालय के चिरमिरी में राम शोभा यात्रा निकाले गिस। एमा हर वर्ग के, आयु वर्ग के भक्त मन बड़ उत्साह के संग म शामिल होइन। महिला, पुरुष, बुजुर्ग, लइका, हर व्यक्ति ह राम के जयकारा लगात रिहिस हे। बिहनिया 5 बजे से 7 बजे तक चिरमिरी के प्रमुख मार्ग में शोभा यात्रा निकाले गिस, जेमा लोगन मन उत्साह से शामिल होइन अउ राम के जयकारा लगात रहिन। संगे संग राम धुन म बैंड बाजा के साथ में नृत्य संगीत प्रस्तुत करने वाला कलाकार मन के भी उत्साह बहुत ऊंचा देखे बर मिलिस। लोगन मन के कहना रिहिस कि एक लंबा इंतजार के बाद भगवान रामलला के प्राण प्रतिष्ठा होवत हे, इही पाय के ओमन मन में खास उत्साह हे। संगे संग अयोध्या के जइसन छत्तीसगढ़ म घलो राममय वातावरण बनाए बर भक्त मन पूरा तैयारी कर चुके हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर जिला म चलाए जात नक्सल उन्मूलन अभियान के तहत पाछू करीब एक महीना से लगातार राज्य पुलिस, जिला पुलिस और डीआरजी के बल के संयुक्त दल लगातार तलाशी अभियान में जावत हे। यही कड़ी म कल भी डीआरजी और कोबरा बटालियन के जवान मन जिला पुलिस के जवान मन के साथ में तलाशी अभियान में निकले रहिन। तभे बलम नेडरा के जंगल में मद्देड़ एरिया कमेटी के कुछ नक्सली मन के मौजूद होए के जानकारी मिलिस। इस संबंध म बीजापुर के नक्सल ऑपरेशन के डीएसपी गरिमा दादर ह बताइन कि कल रात के जोन तलाशी अभियान में जवान मन निकले रहिन, ओमन आज बिहनिया एक घांव फिर तलाशी अभियान में निकलिन। तभे बिहनिया बलम नेडरा के जंगल में दोनों डहार ले मुठभेड़ होए के खबर मिलिस हे। ए मुठभेड़ में पुलिस और सुरक्षा बल के फायरिंग में तीन नक्सली मन के मारे गए के समाचार मिले हे। एमा दो महिला माओवादी और एक पुरुष माओवादी शामिल हे। जिले में चलाए जा रहे माओ विरोधी अभियानों के तहत दिनांक 19/1/2024 को थाना बासागुड़ा क्षेत्र के अंतर्गत बलम नेडरा के जंगलों में मद्देड़ एरिया कमेटी डीवीसीएम विनोद कर्मा, आवापल्ली एलओएस राजू कोडेम, एसीएम विश्वनाथ, गुड्डू तेलम एवं अन्य 20 से 25 सशस्त्र माओवादियों की उपस्थिति की सूचना पर डीआरजी बीजापुर एवं कोबरा 210 की संयुक्त टीम माओ विरोधी अभियान पर निकली थी। सर्च अभियान के दौरान दिनांक 20/1/2024 की सुबह 7:30 बजे बिलमगुट्टा की पहाड़ी में पुलिस एवं नक्सलियों के बीच हुई मुठभेड़ में मद्देड़ एरिया कमेटी के सक्रिय माओवादी, जिसमें दो महिला माओवादी एवं एक पुरुष माओवादी को मार गिराने में पुलिस को सफलता प्राप्त हुई। सर्चिंग के दौरान दो नग भरमार, एक नग पिस्टल, विस्फोटक पदार्थ, माओवादी साहित्य, माओवादी वर्दी, पिट्ठू एवं अन्य दैनिक उपयोग की सामग्री प्राप्त किया है। पुलिस डहार ले बताए गए हे कि कल के और आज के मुठभेड़ के बाद पूरा जिला के संवेदनशील इलाका में तलाशी अभियान अउ तेज कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के उदयपुर विकासखंड के अंतर्गत ग्राम पंचायत पलका म कबड्डी प्रतियोगिता के आयोजन करे गिस, जेमा मुख्य अतिथि भाजपा नेता सौरभ अग्रवाल ह विजेता टीम ला ट्रॉफी और नगद पुरस्कार प्रदान करिन। बता दन कि ये प्रतियोगिता के आयोजन जयनगर और केंद्रई के बीच में करे गे रिहिस हे। एमा जयनगर के टीम ह विजेता बने के सौभाग्य प्राप्त करिस। विजेता टीम ला 5000 रुपए नकद पुरस्कार के संग शील्ड और मेडल देकर के सम्मानित करे गिस। उहें उप विजेता टीम ला 3000 रुपए के नकद पुरस्कार और शील्ड प्रदान करे गिस। मुख्य अतिथि सौरभ अग्रवाल ह किहिन कि उदयपुर के इलाका में पारंपरिक खेल के बहुत विशेष माहौल देखे बर मिलथे। इही माहौल ला प्रोत्साहित करे बर यहाँ कबड्डी के आयोजन करे गे रिहिस हे। उहें कल होने वाला अयोध्या के श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के वातावरण ला भी यहाँ से जोड़े बर खेल कूद भक्ति के वातावरण मिला के एक संयुक्त आयोजन करे गे रिहिस हे। सौरभ अग्रवाल के कहना रिहिस हे कि कल 1,07,000 दिया बांटे के आयोजन होही। एमा हर घर के श्रद्धालु मन अपन घर के सामने पाँच से सात दिया जला के भगवान राम के भक्ति अउ सुरता करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर के कलेक्टर रोहित व्यास ह बागेश्वरी देवी लोक न्यास ट्रस्ट के बैठक म शामिल होइन। ए बेरा म कलेक्टर ह पूर्व अधिकारी के संगे संग अधिष्ठात्री देवी मां बागेश्वरी के दर्शन भी करिन। कुदरगढ़ में प्रस्तावित रोपवे के निर्माण के संबंध में ट्रस्ट के सदस्य मन से, पदाधिकारी मन से जानकारी लेके बाद कलेक्टर ह किहिन कि इहां जल्द ही एक पर्यटन केंद्र विकसित करे के प्रयास करे जाही, ताकि जो भी श्रद्धालु मन मां देवी बागेश्वरी के दर्शन करे बर इहां पहुंचे, ओमन ला अवई जवई में कोनो किस्म के तकलीफ नहीं होना चाहिए। उनकर कहना रहिसे कि मंदिर के आसपास के इलाका में सड़क निर्माण के संगे संग दूसर बुनियादी जरूरत के विकास भी करे जाही, जेकर से अवैया मन ला हर प्रकार के सुविधा इहां मिल सके। संगे संग भैंसा घाट के तालाब के भी सौंदर्यीकरण करे जाही और मंदिर परिक्षेत्र में लगने वाला दुकान और पार्किंग स्थल ला पहले से भी ज्यादा व्यवस्थित करे के प्रयास करे जाही। ये मौका में मंदिर ट्रस्ट समिति के पदाधिकारी मन से भी कलेक्टर ह सुझाव मांगिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे। हमर मिलना आप मन बर।